सौरभ भैया एक चीज कहब भगवान से प्रार्थना परमेश्वरनाथ से प्रार्थना। आज इतना लोग के उपस्थिति है जब भइल बा तब इराउर लाल जैसे आज पूरे भारत वर्ष पर हल्का मचा के रखले बाड़े। भगवान के आशीर्वाद रहो रोशन राज प्रदुमन परदेसी समेत पूरा भोजपुरी इंडस्ट्री के इहे इच्छा बा, इहे अभिलाषा बा। का भाव हो? अरे इहे आशीष पावे, इहे आशीष बाटे, आई है आरमनवा जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होगा। जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होला। रमेश रमेश इहे आशीष बाटे, इहे आशीष बाटे, इहे आरमनवा जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होला। जुग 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 जी असरौरा गोदिया के लनवा होला। असरौरा गोदिया के लनवा साचे कहीं तो से हमारे साचे कहीं आंगन में आइल बहार बबुआ, आंगन में आइल बहार बबुआ। बेजू होला बेजू ये इच्छा अभिलाषा बा। अरे धन्यवाद। अनेकों अनेकों रुपया पुरस्कार, सोना चांदी सब एजा अनगा बिना देखले लुटावल जा रहा है। रंजीत जी देव साई फिल्म, अरुण सरगम जी एक सोना के सिक्का मिला, सोना के सिक्का पुरस्कार दिले बानी आशीर्वाद स्वरूप कलाकार के और आर्यन के आशीर्वाद है। तो और कि दिन हो दो गुना चौगुना हो रतिया, दिन हो दो गुना चौगुना हो रतिया। चांद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया, चांद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया। दिन हो दो गुना चौगुना हो रतिया, चांद जस चमकत रहे आर्यन के सुरतिया। अभी अभी मंच पर उपस्थित हमारे भाई अखिलेश जी, ये हमारा जिला छपरा के धरती से चल के आइल बारन आर्यन के आशीर्वाद और प्यार के बदौलत। और जेकि हर साल कलाकार के क्रिकेट मैच करावे लोग 27 जनवरी सुतिहार फील्ड छपरा जिला के मैदान में हर साल कलाकार के मैच होला। जबकि ये बार के कप्तान रोशन राज रहले हैं और विपक्षी कप्तान मसूरी मेल यादव जी, जो कि आप सबके भाई रोशन राज भारी एकदम 12 ओवर का मैच रहे, 200 स्कोर 10 ओवर में चेंज कर अपने के जीत गए। क्या बात है, ये दबदबा दिन होखे दो गुना चौगुना होखे रतिया, रतिया चांद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया, सुरतिया। अन्न धन लुटावल जाता, अन्न धन लुटावल जाता, खोल के खजानवा जुग जुग जी असरौरा गोदिया के ललनवा होला। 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 बहुत कलाकार लोग बारन, खुशी कक्कर जी गई हैं। धन्यवाद। कोनो अलबेला जी बारन, समय के न जाकर बहुत कलाकार कार्यक्रम के विराम करते हैं। अच्छा।